टीवी सीरियल ये रिश्ता का कहलाता है में जल्दी मेगा लीप आवे वाला बाटे, जेकरे बाद कहानी से लेकर किरदार तक सब कुछ बदल जाई। फैंस ए ट्विस्ट से जुड़ल अपडेट जाने खातिर सुपर एक्साइटेड बाना। दर्शक जानल चाहता ना कि अब शो में लीड रोल कौन से स्टार प्ले करिहा और कहानी अब कौन करवट लेई। यही बीच खबर आवता कि टीवी सीरियल छोटी सरदारनी का एक्ट्रेस अनिता राज का इस शो से जुड़ल लगभग कंफर्म बाटे। ये रिश्ता का कहलाता है में फिर एक बार पीढ़ी बदली और अक्षरा अभिमन्यु का किस्सा खत्म हो जाई। खबर बाटे कि पहले अभिमन्यु यानी कि हर्षद चोपड़ा और फिर बाद में अक्षरा यानी कि प्रणाली राठौड़ इस शो से हटावल जइहा। जानकारी के मुताबिक अभिमन्यु 30 अक्टूबर के आपन आखिरी एपिसोड शूट करिहा और एगो कार एक्सीडेंट में उनका सीन खत्म हो जाई। हालांकि गॉसिप ई बाटे कि उनकर एग्जिट पोस्टपोन कर दिहल बाटे। अब बात करिए सीरियल का हिस्सा बने जा रही एक्ट्रेस अनिता राज का, तो टाइम्स ऑफ इंडिया अपने एगो रिपोर्ट में कहले बाना कि प्रोड्यूसर राजन शाही लीप की बाद एगो सपोर्टिंग एक्ट्रेस का शो में आइल कंफर्म कैले बाना। छोटी सरदारनी फेम एक्ट्रेस अनिता राज जल्द ही इस सीरियल का हिस्सा बनिहा। इससे अभी साफ होता कि दर्शक के धारावाहिक में मेगा लीप देखे के मिली। एक बाद कहानी का करवट लेई। खबर का मानल जाता फैमान खान, रणदीप राय, शहीर शेख और करण वाही लीप के बाद शो में अहम किरदार निभावत नजर अइहा। हालांकि मेकर्स अभी तक इनमें से केहू की ऊपर मुहर नहीं लगोले। फीमेल कास्ट का बात कर जाते तेजस्वी प्रकाश, अनुष्का सेन, जन्नत जुबैर और हेली शाह का नाम लेकर चर्चा गरम बाटे। आपके इस स्टोरी पर क्या कहेगा कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखते रही ABB भोजपुरिया।